पोस्ट मैट्रिक आदिवासी कन्या छात्रावास। ये संगवारी, बिल्कुल यहाँ हम अंदर एंट्री मारबो और अंदर में जा करके नोनी मन से गोठ बात करबो। और बिल्कुल हम अंदर एंट्री मार चुके हैं और अंदर जाबो और दीदी के, जो यहाँ के छात्रावास के अधीक्षिका है डॉक्टर सरोज साव जी, ओकरो ले तो भेंट मुलाकात करना ही छे। और बिल्कुल ओकर ऑफिस में, चैम्बर में हम पहुंच गए हन। जय जोहार दीदी। जय जोहार। ये देख, बिल्कुल दीदी अपन ड्यूटी में तैनात है। और जिसे हम चारों तरफ ले देखत हन, शहीद वीर नारायण सिंह स्मृति दिवस, विकासखंड पिथौरा, जिला महासमुंद। तो यहाँ मतलब हर एक प्रकार से सब चीज बना के रखे, जो कबाड़ से जुगाड़ है, जो स्कूली छात्रावास के लइका मन है, और बिल्कुल मतलब अच्छा ढंग ले बना है। स्वच्छता ही ईश्वर है, जैसे मतलब बहुत सुंदर ये पॉट बना के रखे है। और चारों तरफ मतलब ये फोटो वगैरह जो कलाकारी है, वो बिल्कुल दिखाए के प्रयास करे है। और यहाँ एक जय बूढ़ा देव, बूढ़ा देव महाराज यहाँ विराजमान है, गणेश जी है, शंकर जी, मतलब बहुत पूरा देवी देवता, अपन घासीदास बाबा जी है, कृष्ण जी है, दुर्गा माता है, मतलब ऐसे, मतलब ये कलाकारी जो जय माँ दुर्गा, ऐसे बहुत सारा चीज छात्रावास के लइका मन यहाँ करे हुए हे। और जैसे ये तरफ जात हों, ये कार्यालय अधीक्षिका, ये जो दीदी के ये ऑफिस है और ऑफिस के चैम्बर में अभी मैं जाके दिखाए के प्रयास करत हों। और यहाँ भी मतलब लइका मन के खेले के सामग्री वगैरह है। और बिल्कुल ये तरफ देख सकत हो, कई जगह सम्मानित होए वो भी चीज़ है। और ये चैम्बर में है। और ये तरफ जो कबाड़ से जुगाड़ जो बनाए हैं, वो चीज़ है। बहुत ही शानदार ढंग ले यहाँ बना है। और चलो, हम यहाँ छात्रावास के लइका मन से थोड़ा बहुत गोठ बात करबो। तो बिल्कुल हमारे चैनल में बने रहो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं जितेंद्र कुमार वर्मा वैद्य, हमर कवि के संग चाय चैनल में आप मन के हार्दिक अभिनंदन और हार्दिक स्वागत करत हों। संगवारी हो, अभी मैं यहाँ पहुँचे हों पिथौरा, और पिथौरा में जो पहुँचे हों, ये नोनी मन से मुलाकात हुई, और ये दीदी जो है, डॉक्टर सरोज साव जी, यहाँ के अधीक्षिका हैं, और ये लइका मन जो है, इकरे अंडर में, और अभी चारे छह झन लइका मन हे यहाँ। कतेक झन लइका हे दीदी से जानकारी लेबो। टोटल 50 हे भाई यहाँ। हाँ, अच्छा, 50 लइका हे। हाँ, हाँ। और 50 लइका के महतारी अभी इकर मन के आपे हवव। जी। इकर खाना दाना करैया, और वो डहर पछू डहर हवे, वहू मन ला बलाबो, और गोठ बात करथो। आपके नाम का है नोनी, और कहाँ रथो? मोर नाम गीतिका डड़सेना हे, मैं छिबरना से हूँ। जी, और आपके? मोर नाम सुषमा हे और मैं सरायपाली से हूँ। सरायपाली बसना। मोर नाम सलोनी साहू हे और मैं कांदा ढाब से। कांदा ढाब कहाँ पे पड़थे? ये उड़ीसा। उड़ीसा में। तो उड़ीसा में वहाँ तो उड़िया भाषा चलत होही, यहाँ छत्तीसगढ़ी चलथे। तो यहाँ छत्तीसगढ़ी भी जानथो। छत्तीसगढ़ी भी जानथो, वेरी गुड। और उड़िया भी बात करथो? हाँ। ले तो उड़िया में जय जोहार करो तो। जय जोहार करके बोलथो ना? हाँ, जय जोहार। हाँ, तो वहाँ उड़ीसा में कैसे ढंग के बोलथो? सबको जोहार। अच्छा, और आप कहाँ से हो? मोर नाम सैलकुमारी ठाकुर है, मैं रायमुड़ा से हूँ। रायमुड़ा से। तो दीदी ले तो घलो एक ठो कविता सुनबो, काबर कि यहाँ के वो, ये लइका मन के अध्यक्ष हरे, अधीक्षिका तो हरेच, अब ये लइका मन के सबो झन के अध्यक्ष हरे, तो लइका मन ले एक ठो गीत सुनबो, कुछ गीत सुनाना चाहो? हाँ। ले त ए दे पकड़ो तो एक ठो गाना सुनाओ तो हमन ला, अउ हमर दर्शक मन ला। चलो संगी करमाला खेले जाबो, चलो संगी करमाला खेले जाबो, चलो संगी करमाला खेले जाबो, चलो संगी करमाला खेले जाबो। भादो के तिहार आगे, भादो के तिहार, संगे संगे झूम लेबो बड़ा मजादार। करमा कर कुहकी गावे सबो झन, चलो संगी करमाला खेले जाबो, चलो संगी करमाला खेले जाबो। धन्यवाद। क्या बात है, बहुत सुंदर गाना सुनाएस नोनी। और तुमन ला एक आध कनिक आथे धुन नहीं है गाना वाना, कुछ कविता वगैरह, मछली जल की रानी है? कुछ सुना दो। हाँ, एक आध ठो कुछ सुना दो ना का। मैं छत्तीसगढ़ी ददरिया बोलना चाहूँ। क्या बात है। सुधबारा बुधबारा नोनी दुनो चलिस पानी, तरिया घाट म जाके शुरू होगे कहानी। सुधबारा कहिथे नोनी मोला 2 महीना होवत हे, बुधबारा कहिथे नोनी तोला बाबू होही ओ। नोनी नोनी होए ले गिया बदबो, नोनी बाबू होए ले बिहा करबो। 2 महीना आगू पाछू होगिन गा छवारी, दुनों के कोरा म लइका मारत हे किलकारी। तेकर बात बताओं गा, काकर नोनी काकर बाबू तेला सुनाओं गा। बुधबारा के बाबू लइका सुधबारा के नोनी, छट्ठी के दिन मंगनी होगे, होगे गोड़ धोनी। तेकर बात बताओं गा, ठुर्रू के बरतिया हवे जम्मो जइहो गा, जाके लड्डू पेड़ा खइहो गा। धन्यवाद। क्या बात, बहुत सुंदर, बहुत सुंदर गीत सुनाए नोनी। अउ ले ते नोनी एक आध ठो सुना ना, छोटे मोटे कविता। ଗୋପନ ଗରି, କେମିତି ବଞ୍ଚିବି ତୋତେ ଛାଡ଼ି। ଜନମ ଦେଇକି ପାପ କଲି, ଜାଣିଗଲେ କଂସ ଦେବମାଳି। ତୁମେ ଜୀବନ ଜୀବନ, ତୁମେ ହୃଦୟ ସ୍ପନ୍ଦନ, ତୁମେ ଜୀବନ ଜୀବନ, ତୁମେ ହୃଦୟ ସ୍ପନ୍ଦନ। ଏମିତି କରି। बहुत सुंदर, मतलब जो गीत गाए, हालांकि वो उड़िया भाषा में है, लेकिन कहीं ना कहीं ओकर भाव जो है, बहुत ही शानदार भाव है। ओला हिंदी में या छत्तीसगढ़ी में बता पाबे, मतलब वो गीत में का कहना चाहत रहिस? जब वो कृष्ण भगवान जब उनकी मम्मी को छोड़ के जाते हैं जी। कंस जी के पास, जी। तो उनकी मम्मी ऐसे बोलती है कि आप कंस जी के पास जा रही हो तो मैं आपको छोड़ के कैसे, वो मतलब आपको पाली हूँ, पोसी हूँ, तो आपको छोड़ के कैसे मैं रह पाऊंगी? जी, मतलब बहुत सुंदर शानदार भाव है। ये नोनी ला दे तो, ये का सुनाही? मैं साईं बाबा वाला। बिल्कुल, स्वागत, स्वागत। साईं राम, साईं श्याम, साईं भगवान, शिरडी के दाता सबसे महान। साईं राम, साईं श्याम, साईं भगवान, शिरडी के दाता सबसे महान। साईं चरण की धूल को माथ जो लगाओगे, पुण्य चारों धाम के तुम जो घूम आओगे, होगा तुम्हारा वहीं कल्याण। शिरडी के दाता सबसे महान। साईं राम, साईं श्याम, साईं भगवान, शिरडी के दाता सबसे महान। क्या बात, बहुत सुंदर और बहुत ही शानदार। अब ये दीदी ले घलो हमन ह एक ठो कुछ सुनना चाहबो, काबर कि लइका मन ला तो, लइका मन ह सुना डरिस, अब इकर मन के अध्यक्ष हरे, तो अध्यक्ष ले दमदरहा गीत कविता सुनबो। जी। हाँ, मैं, मतलब मोर मायके ह तिल्दा नेवरा कोटा गांव हरे। जी। उहाँ के कंकालीन माता के बहुत आसपास में प्रताप हे, मान्यता हे। जी। जेन भी मानता मानहू जरूर पूरा होथे। जी। कई झन के गोद भरे हे, जेन भी मुराद जाथे तो। जी, जी। तो मैं हा, मतलब 12वीं तक पढ़े हंव तिल्दा में, गांव में ही रही के। जी। और मोर बाबूजी साहित्य से जुड़े रहिन हे, गीत, कविता, भजन लिखे, गाए भी, अभिनय भी करे। जी। रामायण मंडली में भी। तो मैं उहें के छोटे से महिमा हे, यही के कंकालीन दाई वाले। जी। मोर कोटा के कंकालीन जगतारन दाई वो, मोर कोटा के कंकालीन जगतारन दाई वो, तोर तोरे शरण मा थोरकुन ठौर दे महमाई वो, तोरे शरण मा थोरकुन ठौर दे महमाई वो। सुत उठ के बड़े बिहनिया गोबर मा लिपाहूँ, चाउर पिसान के चलनी मा चौक में पुराहूँ। नवा टोपली मा दाई तोर बिरही हा बोआवत हे, माई के जोत जरही तोर भुवन हा सजावत हे। नौ दिन ले नवरात होही जेवारा ला बोआ के, सेवा हमन गाबो दाई भोग ला जेवा के। मोर कोटा के कंकालिन जगतारन दाई वो, तोरे शरण मा थोरकुन ठौर दे महमाई वो। जय छत्तीसगढ़, जय महतारी, जय कंकालिन। बहुत बहुत धन्यवाद दीदी। बहुत सुंदर ढंग ले आपो गाएव, अउ यहाँ के छात्रावास के लइका मन भी बहुत अच्छा से कविता सुनाइन अउ गीत सुनाइन, काबर कि हम वो दिन देखे रहेन रायपुर के प्रोग्राम में, नोनी मन ह बहुत सुंदर ढंग ले वहाँ गीत प्रस्तुत करे रहिन हे, अउ वही चीज ला हम ह सुन के यहाँ पहुँचे हन। तो बिल्कुल, मतलब, ये छात्रावास के लइका मन ह भी गुनी ज्ञानी हे, अउ यहाँ के अधीक्षिका हो, वो भी आप गुनी ज्ञानी हो। तो बिल्कुल, मतलब, ये लइका मन ला बिल्कुल एकर असर जो है पड़े हुए हे। तो बिल्कुल बहुत बहुत धन्यवाद अउ आभार व्यक्त करत हूँ आप मन के कि अपन कीमती समय ला देव। सुते के बेरा में मैं पहुँच गे रहे हूँ, नोनी मन ह खा पी के बैठे रहिन हे। तो बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, और ये मन हे यहाँ के मेन कार्यकर्ता, ये मन ह, इकरो मन ले परिचय लेथन। आपके नाम का है? जी, मोर नाम है कुमारी सीमा यादव और यहीं पास 6 किलोमीटर दूर से हूँ, ग्राम बरतुंगा से। जी, और आपके का नाम है? मैं श्रीमती कुमारी यादव, मेरा गांव बुंदेली, यहीं पास है, 30 किलोमीटर। तो यहाँ ड्यूटी के लिए, मतलब, पूरा 24 घंटा यहीं रहथो? जी, रूम मिला हुआ है। अच्छा, तो घर जाबे नहीं करो, मतलब? नहीं। ओहो, अउ खाना पीना के लिए कैसे करथो? सब यहीं है? जी। मतलब खुद बनाओ, खुद खाओ वाले हिसाब है। जी। तो आज लइका मन बर का साग बना हो? आज बने हे गोभी, मटर, आलू और दाल फ्राई। दाल फ्राई, क्या बात है। अउ खाना पीना आपे मन बनात हो? जी। पूरा यहाँ के देख रेख आपे मन के हाथ में रथे, है ना? तो यहाँ के अधीक्षिका हैं, वो भी एक गीत लिखने वाली है, गाना भी गाथे, कविता भी पढ़थे, लइका मन घलो सुनइन हे, तो आपो मन ला एक आध कनिक आथे का? एक आध ठन नानमुन, कुछ भी। मैं एक मंत्र बोलना चाहती हूँ। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल, स्वागत। मैं गायत्री परिवार से बिलोंग करती हूँ। जी। फैमिली है। जी, जी। तो मैं एक मंत्र बोलती हूँ। जी, बिल्कुल, स्वागत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम गायत्री माता जय। बहुत सुंदर। तो बिल्कुल, आप मन अइसने ढंग ले लोग लइका मन के बिल्कुल सेवा जतन करत रहो। अउ यहाँ तो 50 झन लइका हे, तो 50 झन के आप मन माता के बराबर हो, काबर कि ओकर मन के देखभाल जो है बिल्कुल आपे मन के ऊपर हेवे, अउ आपे मन के ऊपर निर्भर करथे, काबर कि दूर दूर से लइका मन आके यहाँ निवास करथे, अउ समय में तिहार बार में ही ओमन ह जावत होही, तो उही समय में आपो मन ह घर द्वार में जात हो। तो बिल्कुल, मतलब, आप मन भी अच्छा से देख रेख करो अउ लइका मन के लिए बिल्कुल, मतलब, हर पल, हर कदम में सहयोग करो। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।